ज्वजलपा। ज्वजलपा, हानं छकः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना कवःपाखें प्रसारण जुयाच्वंगु फेसबुक लाइभय् जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय दुजः अले कोभिड-19 सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य स्वकुमिपिन्त लसकुस यानाच्वना। नकतिनि न्हाचः 7 बजे झीसं हानं झीसं थ्व प्रोग्राम सुरु यानागु खः, तर प्राविधिक समस्यां यानाः ज्वजलपा हानं। ज्वजलपा हानं छकः। थ्व प्राविधिक समस्या थौं यक्व जुयाच्वंगु थें च्वं, तर हानं छकः सुरु यानाच्वने छकः। हानं छकः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना कवःपाखें प्रसारण जुयाच्वंगु फेसबुक लाइभय् जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय दुजः अले कोभिड-19 सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य स्वकुमिपिन्त लसकुस यानाच्वना। प्राविधिक समस्या वयाच्वंगु दु, तर आः थ्व समस्या चाहिँ आः चाहिँ मवइ धकाः झीसं भलसा कयाः चाहिँ थ्व खँल्हाबल्हा सुरु यानाच्वनागु जुइ। थौं झीसं कासा ख्यः अर्थात् खेलकुद क्षेत्रबारे खँ ल्हायेत्यनागु खः। थौं झीसं खँल्हाबल्हा यायेत ताइक्वान्डोया छम्ह नांजाःम्ह व परिचित व्यक्तित्वयात थन ब्वना तयागु दु। वय्कः खः ताइक्वान्डो ग्रान्ड मास्टर दिवाकर महर्जन। वय्कः 25 वर्षंनिसें अमेरिकायात कर्मस्थल दय्काः ताइक्वान्डोय् समर्पित जुयादीगु दु। अथे अमेरिकाय् जूसां नेपाली ताइक्वान्डोविद्याय् वय्कः छम्ह फुक्कसियां म्हसीगु नां नं खः। ताःईनिसें अमेरिकाय् च्वनाच्वंम्ह गथे नेपालय् थःगु छाप त्वःतले धइगु न्ह्यसः वये फु। चिहाकलं धायेगु खःसा आः तक नं ताइक्वान्डोय् कासाय् मदिक्क साधना यानाच्वंगु, अले नेपाली ताइक्वान्डोया विकासय् योगदान बियाच्वंगु निंतिं वय्कःया आः तक नं नेपालय् ताइक्वान्डो वृत्तिइ उलि हे चर्चा जुयाच्वंगु खः धइगु लिसः जुइ फु। अथे खःसा थौं अझ डिटेलं वय्कःलिसे थ्व न्ह्यसःया लिसः कायेगु जुइ। अथे IFTC या ग्वसालय् थ्व हे वालय् सुरु जुइत्यंगु IFTC या अनलाइन भिडियो पुम्से च्याम्पियनसिप बारे नं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। आः ताइक्वान्डो ग्रान्ड मास्टर दिवाकर महर्जनजुयात नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् लसकुस याये। दिवाकरजु, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् छितः लसकुस दु। ज्वजलपा। धन्यवाद। भतिचा थौं प्रब्लम जुल। अय्सां आः चाहिँ थ्व प्रब्लम चाहिँ मवइ धइगु झीसं भलसा कायेगु ला। दिवाकरजु, आः छिगु नामय् ग्रान्ड मास्टर टाइटल चाहिँ न्ह्यःने तयातःगु खने दु। थ्व ग्रान्ड मास्टर धइगु छु खः, दकलय् न्हापां जिं छितः थ्व हे न्ह्यसः तया। ए, हस्। ग्रान्ड मास्टर धइगु आः झी खास आखः ब्वने थें खः। आखः ब्वनेबलय् झी बागु कक्षांनिसें धाइ नि न्हापा ला UKG, KG जुयाः चाहिँ 1, 2, 3 क्लास जुजुं चाहिँ SLC graduation जुइ। अनं लिपा झी शिक्षा यु थें तुं ताइक्वान्डो नं अथे कलेज वने, कलेज सिधय्काः चाहिँ मास्टर्स याइ। अले मास्टर धुंकाः PhD याइ। अथें तुं चाहिँ ताइक्वान्डो चाहिँ सुरुं व्हाइट बेल्ट निसें तुयु पेटी निसें सुरु याइ। अले चाहिँ येलो, झी म्हासु, वांगु, वछु जुजुं चाहिँ ब्ल्याक बेल्ट, ह्याउँगु जुजुं ब्ल्याक बेल्ट काइ। ब्ल्याक बेल्ट झी SLC न्हापा 10+2 थें धायेमाल, SLC पास थें जुइ। अले अनं लिपा चाहिँ हानं ब्ल्याक बेल्ट धुंकाः नं हानं अके 10-12 वर्ष म्हिते धुन ला चाहिँ मास्टर्स जुइ। मास्टर्स जुइ, फोर्थ डिग्री ब्ल्याक बेल्ट, फर्स्ट, छगू डिग्री, निगू degree, first, second, third, fourth जुयाः चाहिँ मास्टर्स जुइ। अले मास्टर जुइ धुंकाः नं हानं झन्डै 20 वर्ष ति ट्रेन यात ला चाहिँ अले ग्रान्ड मास्टर, फिफ्थ डान, सिक्स्थ डान, अले सेभेन्थ डान जुइ धुन ला चाहिँ ग्रान्ड मास्टर टाइटल बीगु छु, झी PhD याः थें तुं, ताइक्वान्डो स्पेसल। अकैत चाहिँ ग्रान्ड मास्टर। ए, हजुर। थ्व मार्शल आर्टया डान धाःगु चाहिँ यक्व न्यनातःगु अथे टाइटल खःसां थ्व ग्रान्ड मास्टर धाःगु छु खः, अप्वःस्यां मस्यू थें च्वनाः जिं छितः न्यनागु दु ला। दिवाकरजु। थ्व सुभाय् न्यनादिमि। थ्व चाहिँ कोभिड-19, दिवाकरजु, थ्व चाहिँ कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः अन्तर्गत चाहिँ झी थौं खँल्हाबल्हा यानाच्वंगु जुल, मखु ला। उकिं आः जिं कोरोनाया लिच्वः नाप हे सम्बन्धित न्ह्यसः तयेत स्वयाच्वना। जस्तै चाहिँ कोरोनाया महामारी इलय् चाहिँ आः छिपिसं चाहिँ IFTC या चाहिँ ग्वसालय् चाहिँ छगू विश्वव्यापी व जुइपिं चाहिँ IFTC online भिडियो पुम्से च्याम्पियनसिप ग्वसाःयागु तयारी यानाच्वनादीगु दु। सायद थ्व कंसं स्वन्हु लिपा सुरु जुइगु थें च्वं। थ्व गयागु धेंधेंबल्ला खः, थुकिया बारे भतिचा कनादी ला? अनलाइन च्याम्पियनसिप झीसं चाहिँ पहिलो, झीसं न्हापांक चाहिँ जुलाईपाखे झीसं यानागु खः। जुलाईलय् चाहिँ थन नं दक्व बन्द जुयाः चाहिँ महामारी अमेरिकालय् दक्वस्यां स्यू, दकलय् नम्बर 1 बांमलाक चाहिँ मनूतय्त लगे जुयाः चाहिँ मनूत थासय्, झीसं व टाइमय् लाकाः चाहिँ सोचे याना छुं नं चाहिँ झी स्पेसल्ली नेपाली खेलाडीतय्त, नेपालय् च्वंपिं खेलाडीत, गुलि चाहिँ पिने वनाः म्हिता वने फइ मखु, ट्राभल याये फइ मखु, अले छेँय् च्वनाच्वंपिन्त मोटिभेट यायेगु लागि धकाः झीसं जुलाईलय् पहिलो पटक चाहिँ कोभिड पुम्से च्याम्पियनसिप, पुम्से धइगु फर्म खः, काता धाइ। व कम्पिटिसन चाहिँ अनलाइनय् चाहिँ थः छेँय् छेँय् च्वनाः याये जीक, बुँइ थासय्, स्कुलय् गन ज्यू अन थासय्, पिहां मज्यू अवस्थाय् चाहिँ थःगु थाय् गन दु, कःसि च्वनाः याःसां ज्यू हिसाबं चाहिँ दक्वसिया लागि चाहिँ जुलाईलय् सुरु याना जुल। अके चाहिँ झन्डै चाहिँ 28 वटा कन्ट्री चाहिँ झन्डै 500, 400, चान्चु 500 जना स्टुडेन्ट भाग कयाः चाहिँ याःगु खः। जिमित चाहिँ एकदम चाहिँ गौरव, अले दक्वसिया मौका दत। व हिसाबं चाहिँ का हानं यायेमाली, आः कोभिड-19ले बढे जुजुं वनाच्वंगु हिसाबं चाहिँ उबलय् बांलाक सफलतां सिधल, दक्वसिनं ग्वाहालि, दक्वसिनं पार्टिसिपेट याना। अले झीसं व थाय् थासय् गामय् यो, छेँय् यो, गुलिसां किचनय्, थाय् मरुपिं किचनय् च्वनाः यानाच्वंगु दु। हरेक हिसाबं स्वयेबलय् चाहिँ अझ नं झीत मन खुल्दुली जुयाः चाहिँ थ्व चाहिँ दक्वसिया लागि चाहिँ एकदम मोटिभेट, एकदम इन्करेज। छेँय् सुंक च्वनेगु सट्टा चाहिँ छुं नं यायेमाः धइगु हिसाबं मचांनिसें बुढाबुढी दक्वसिया लागि नं चाहिँ ज्यालय् जूगु व काता धइगु चाहिँ थःथः ल्वाय् म्वाय्क चाहिँ थःम्हं स्वः याःगु खः। अकय् लागि चाहिँ हानं सेकेन्ड यायेमाली झीगु थ्व आईएफटीसीयु नं थन हेडक्वार्टर थन हे खः। अले 20 वर्ष नं दइगु जुल, अले न्हापाया जू बांलाःगु हिसाबं दक्वसिनं सकसियां नं सुभाय् धाःगु जुल, दक्वसिनं खुसी जुयाः चाहिँ हानं चाहिँ मोटिभेट यायेगु लागि चाहिँ उखुन्हु भाग काये धुंकूपिं व भाग काये मखंपिनिगु लागि नं धकाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व सेकेन्ड धकाः चाहिँ निगू पटक चाहिँ आः सुरु यायेत्यनागु दु। सुरु जुयाच्वंगु दु, रजिस्टर ओपन जुइ धुंकल, आः निन्हु जक बाकी दनि, शुक्रबार बन्द जुइ, क्रिसमस दिनय् बन्द जुइ। अनं लिपा निन्हु लिपा चाहिँ दक्व भिडियो कलेक्सन चाहिँ याना। खास चाहिँ थ्व चाहिँ एकदम सिम्पल। थःथःम्हं भिडियो कयाः गुलि याये फु याना, गुलि काये फु कयाः गुलि छु बांलाः खः, व चाहिँ भिडियो छगू चाहिँ छ्वयाबी। अले व छ्वयाबी ला जिमिसं दक्व कलेक्सन याये सिधय्काः, थ्व शुक्रबार कलेक्सन याये सिधय्काः निन्हु लिपा दक्व जजत तयाः चाहिँ जज जुइ। अब जज याइपिं नं दक्व चाहिँ इन्टरनेसनल रेफ्री चाहिँ व विश्व ताइक्वान्डोपाखें मान्यता दुपिं रेफ्रीत तयाः, छाय्धाःसा जजमेन्ट धइगु फेयर जुइमाः। थः त्याकु व त्याकु मयासें चाहिँ इन्टरनेसनल दक्व मनूत नं भाग काइ जुयाः चाहिँ इन्टरनेसनल रेफ्री भचा क्वालिफाइडपिं तयाः चाहिँ झीसं चाहिँ जज याकू चाहिँ हिसाबं चाहिँ सुरु जू दु। छिकपिं सुं नं चाहिँ परिवारपिं सुं नं दःसा चाहिँ दक्वसित इन्करेज याना, ल्वःमनाच्वंपिं नं जुइ फु लिमलाना अखें थुखें धयाः चाहिँ यानादिसँ। अखे चाहिँ ioftc.org वने धाःसा अखे दक्व इन्फर्मेसन दु। न्ह्याम्हस्यां नं भाग काये ज्यू का थुके। धाःबलय् चाहिँ थुके चाहिँ एक्सपेक्टेसन चाहिँ गुलि दु दिवाकर जु, गुलि जना भाग काइ, गुलि देश वल आःतक? हजुर। सिरपाः व्यवस्था दु कि मरु? मतलब, थ्व तःधंगु टुर्नामेन्ट यानादिल मखु, सिरपाः व्यवस्था यो छुं दु? थुके चाहिँ खास चाहिँ झीसं चाहिँ मोटिभेट लागि न्हापाया लागि चाहिँ छुं नं अथे मबिया। अले थुके चाहिँ इन्करेज यायेगु लागि झीसं चाहिँ थुसी चाहिँ आःतक हिसाबं 15-16 कन्ट्री वये धुंकल। अखे चाहिँ अझ निन्हु स्वन्हु भित्र चाहिँ बढे जुइ धइगु आशा दु। न्हापा 28 वटा दुबलय् थ्व हिसाबं बढे जुइ चाहिँ यक्व खने दु। न्हि न्हि चाहिँ लास्ट मिनेटय् मनूत पियाच्वनी जुयाः चाहिँ छन्हु प्र्याक्टिस यायाच्वनी जुल। अले अखे चाहिँ झीसं चाहिँ बेस्ट धायेबलय् छगू कलर बेल्ट दु, ब्ल्याक बेल्ट दु। कलर बेल्टय् सुनां चाहिँ एकदम हाई स्कोर या बेस्ट, अथे हे इमित चाहिँ थन चाहिँ 150 डलर अथे चाहिँ तयागु दु। 150 डलर चाहिँ अवार्ड, स्पेसल अवार्ड। अले चाहिँ मिसापिं, मिजंपिन्त जुल, कलर बेल्टपिन्त झी कलर बेल्ट। अले चाहिँ ब्ल्याक बेल्टपिन्त नं मिसापिं, मिजंपिन्त उबलय् 150, 150 यानाः झीसं 600 डलरया दक्वसित छगू प्रोत्साहन स्वरूप झीसं चाहिँ झीगु क्यास बीगु चाहिँ झीसं प्लान तयागु दु। अकेले फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड, छम्ह, निम्ह, स्वम्ह प्यम्हेसित चाहिँ वनी, पहिला फर्स्ट लाःम्हेसित, सेकेन्ड, अले थर्ड व फोर्थ लाःपिं निम्हेसित चाहिँ जुइ। अले दक्व पार्टिसिपेन्टत नं चाहिँ थन हे युएसए हेडक्वार्टरपाखें चाहिँ सर्टिफिकेट नं, पार्टिसिपेसन सर्टिफिकेट नमुनाया रूपं चाहिँ बीगु चाहिँ झीसं तयागु दु का। हजुर। ठीक जु, दिवाकरजु। वय्, छिसं चाहिँ जुन विश्व ताइक्वान्डो बुथय् छगू म्हसीका दइगु छिगु चाहिँ छगू International Open Friendship Taekwondo Championship धकाः नं दु ला। थुसी कोरोना चाहिँ थ्व आइएफटिसी टुर्नामेन्ट चाहिँ स्थगित यायेमाःगु नं जुयाच्वंगु अवस्था खः। कोरोनाया महामारी मवःगु खःसा थुसिया मिचिगन, मखु ला, मिचिगनय् जुइत्यंगु थ्व टुर्नामेन्ट सिधय् नं जूगु जुइ सायद। थ्व च्याम्पियनसिप धाल कि दिवाकरजुया नां नं जोडे जुया वइ धाःबलय् आइएफटिसी याइगु थ्व इन्टरनेसनल ओपन फ्रेन्डसिप जुन ताइक्वान्डो च्याम्पियनसिप दु, थ्व तःधंगु टुर्नामेन्ट नं, थ्व वर्ल्ड वाइड तःधंगु टुर्नामेन्ट नं जुइ धुंकल। जस्तै थ्व च्याम्पियनसिपया 12 गू संस्करण नं सिधये धुंकूगु खः। थुसी कोरोना यानाः 13औं संस्करण जुइ मखुत। थ्व International Open Friendship Taekwondo Championship बारे नं भचा ध्वाथुइकादिसँ ले। थ्व इन्टरनेसनल ओपन फ्रेन्डसिप आइएफटिसी धाइ ला, बानी मरुपिन्सं आइओएफटिसी मिनिङ या International Open Friendship Taekwondo Championship खः। न्हापा जि चाहिँ नेपालय् म्हितीबलय्, नेपालय् चाहिँ छकः हे चाहिँ जिं इन्टरनेसनल ओपन च्याम्पियनसिप जू मखना, न्हापा सगरमाथा धकाः छकः जुल। अन लिपा चाहिँ सरकारं सुरु याःगु खः, खेलकुद परिषदं याये मफुत, बन्द यात। अले झीगु टाइमय् चाहिँ अप्वः गेम जुइ मरु, अले खास पिने छकः वने कुने गेम जूसां नं सुं मनूत पिने म्हितः वनेमाःसा ग्यानाः म्हिते फइ मखु जुल। छाय्धाःसा इन्टरनेसनल च्याम्पियनसिपया अनुभव हे दक्व मरु हिसाबं थ्व चाहिँ जि अमेरिका वसेंनिसें, थन वसेंनिसें छगू चिज थः हे ताइक्वान्डो वनाः ताइक्वान्डो थ्व इभेन्ट चले याके, नेपालय् छुं नं मजू चिजत यानाः चाहिँ ग्वाहालि याये धइगु झीगु वनीबलय् निसें मनय् दु ला। वया चाहिँ 2-4 वर्ष लिपा चाहिँ थन च्वनाः दुःख यानाः भचा याये याये धइगु चाहिँ झी न्हापांनिसें जि प्लान दय्काच्वनागु जुल। अले अके वया चाहिँ थन वया चाहिँ थन अमेरिका चाहिँ दर्ता याना। दर्ता याना थथे याये माःगु प्लान दय्काः नेपालय् पहिलो पटक झीसं सन् 2000य् झी आःया सांसद भवन धाइ मखु ला, अन बानेश्वरय् पहिलो पटक चाहिँ झीसं सन् 2000य् यानागु जुल। ठ्याक्कै 20 वर्ष न्ह्यः। अले अन चाहिँ थ्व गेम जक चले याये मखु कि छुं झीसं यायेबलय् चाहिँ छगू नेपाली कल्चर नं झीसं क्यने दत, नेवाःतय् कल्चर नं, नेपाली कल्चर धइगु नेवाःतय् कल्चर वइ अप्वः यानाः स्यूसा, न्येउली कायेगु खःसा, झी बाजा दक्व स्वयेगु खःसा, व हिसाबं चाहिँ यायेगु झीसं नेपाल पहिलो सुरु यानाबलय् निसें झी नेवाःया ड्रेस पुंकाः न्ह्याथाय् न्ह्याथाय् झीसं प्रोग्राम याःसा अप्वः यानाः चाहिँ झी नेवाः सारी, नेवाः ड्रेस हे पुंकाः चाहिँ झीसं चाहिँ गेस्ट वेलकम यायेगु, मेडल बीथाय् तयेगु दक्व झीसं यानाच्वनागु जुल। अथवा आइएफटिसी चले यानागु कारणं वया दक्वसिया लागि नं मौका, यो छगू चाहिँ फ्रेन्डसिप, छगू स्पोर्ट्सम्यानसिप दक्वसित म्हसीका नं दइ, थः दु स्किल्स क्यने नं फइ, मेपिं नं स्वये खनी। अले नेपालय् अमेरिकन खेलात हे जिन्दगी हे छकः हे म्हितूपिं नं यक्व दु, उलिमछि गेम म्हिते धुंकाः, तर साफ गेम जुइ, हरेक जुइ, तर चाहिँ अमेरिकन म्हिते म्वाः। व हिसाबं जि थन अमेरिका च्वना, अमेरिकन टिम हे ब्वना यंके, चाहे बांलाःपिं खेलाडी जुइमा, बांमलाःपिं जुइमा, आखिर छगू चाहिँ म्हितूगु चाहिँ अनुभव जुल चाहिँ मनूतय् मनोबल बढे जुइ हिसाबं। अन चाहिँ अमेरिकन टिम दक्व मिले यानाः सुरुवात जू टिम चाहिँ वया खः। अथवा थथे बोर्ड मेम्बर झीसं नन प्रफिट धकाः झीसं खोले यानागु दु। अले जि मेन फाउन्डर जूसां तक नं थन अध्यक्ष, महासचिव मेपिं दक्व थन अमेरिकनतय् दु। इमिसं नं भोलेन्टियर रूपं बांलाक ज्या यानाच्वंगु दु। जिं नं भोलेन्टियर रूपं दक्व फु फक, थःगु याये फक चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु दु। छिकपिनि दक्वसिनं सहयोग सल्लाह अनुसार चाहिँ आः तक चाहिँ झीसं यानाच्वना धायेमाल का। सुभाय् न्यनादिल। दिवाकरजु, थ्व जस्तै आइएफटिसी जुन टुर्नामेन्ट दु नि, थ्व चाहिँ छगू उकी चाहिँ मेन विशेषता धाइगु चाहिँ छु धाःसा छन्हु, छगू संस्करण चाहिँ अमेरिका झीथाय् पोर्टल्यान्डय्, छगू संस्करण चाहिँ अमेरिका पिने याःगु जुन विशेषता दु नि, थ्व कन्सेप्ट चाहिँ छु खः, थ्व गय् यानाः वःगु खः, थुकिया बारे नं भतिचा कनादिसँ। थ्व चाहिँ झी नेवाः नेपाली, नेपालय् जन्मे जूम्ह, मखु ला, थन अमेरिका वयाः चाहिँ थन कर्म हे थन यानाच्वनागु जुल। धाःसा झीगु थन स्यनु, दक्व ताइक्वान्डो स्यनु नं थन जुयाच्वंगु हिसाबं थन यात धाःसा थन अप्वः नं जुल, थन राजनीति धइगु मरु अमेरिका। व हिसाबं झीत बांलाःगु भिंगु ज्या याइपिनिगु लागि चाहिँ अमेरिका दक्वसितं नं स्वागत दु थाय् हे जुल। अके मध्ये भाग्यवश झीत नं छगू चान्स बिल। व हिसाबं थन दर्ता याना, बांलाक ज्या जुयाच्वंगु, थन ट्याक्स हरेक हिसाबं चाहिँ लिगल रूपं दक्व ज्या यायेमाः। व जू जुल। अले अन वया चाहिँ न्हापांनिसें छगू नेपालय् याये चाहे जुल, न्हापांनिसें दुया जुल। नेपालय् सियासिया न्ह्यःने नं ज्या याये थेंसां नं चाहे न्ह्यम्ह सरकार वयेमा भचा चाहिँ इन्डिभिजुअल बांलाक ज्या याइपिनिगु लागि चाहिँ प्रोत्साहन मरु हे धाःसां ज्यू आः तक नं। व हिसाब थन याना, अले नेपालय् चाहिँ झीगु अप्वः याना चाहिँ नेपालय् बेस छाय् धाःसा झीसं खास झीगु, झी नेपाल देशय् सुरु याना नेपालीतय्त नं, नेपाली झीतय्त नं चान्स बी। खास थ्व आइएफटिसी सकसिया लागि नं खः। ओके, प्लस चाहिँ स्पेसली नेपालय् झी बांलाःगु देश जूसां नं गरिब देश, दक्वस्यां नं अमेरिका वये म्हिताउ फइ मखु, यक्व तापाक वना म्हिताउ फइ मखु, भिसा इस्यु हरेक हिसाबं नेपालय् यक्व चान्स बीसा अप्वः म्हितकू नं अन हे जुल। अले नेपालय् नं छौ चाहिँ छौ टिम दत धाःसा, ज्यायु टिम, फ्रन्ट डेस्क दत धाःसा लिपा ज्या यायेत अःपु हिसाबं झीसं चाहिँ नेपालय् दय्काः चाहिँ संस्थाय् रूपं चाहिँ यायेगु चाहिँ झीसं चाहिँ अथे याना जुल। अथें तुं मेमे देशय् नं दक्व इन्ट्रेस्ट कयाः यानाच्वंगु दु, तर झीगु फर्स्ट प्रायोरिटी चाहिँ नेपालय् खः। छाय् धाःसा झीपिं नेपालं वयु, नेपाली समस्या झीसं थु दक्वसिउ नं चाहिँ छौ चान्स दयेमा, दक्वसित नं थजु मौका दयेमा, आइएफटिसी थुजु सीमा अथवा सिला कि ला दक्वस्यां थ्व थथे खः धकाः चाहिँ इन्भाइरोमेन्ट सम्बन्धी थ्व खास आइएफटिसी छु धइगु नं थुया वइन जुल। आइएफटिसी धइगु खास चाहिँ छुं हे मखु, फ्रेन्डली, मैत्री वातावरण हिसाबं चाहिँ गेम म्हितकू ले दक्वसित नं चाहिँ मौका बीगु खः। अय्जुया चाहिँ नेपालय् चाहिँ झीसं स्पेसली जोड बिया अथे याना। दिवाकरजु, जिं न्हाचः नं धयादी का। व छन्हु छकः चाहिँ छौ संस्करण चाहिँ जस्तै अमेरिकाय् पोटलाने, अले मेगु चाहिँ जस्तै आः छिसं ला थीथी थासय्, थीथी देशय् याये धुंकल नि, मला थ्व टुर्नामेन्ट। हजुर। ए, हस्, खास चाहिँ अमेरिका चाहिँ हरेक छकः अमेरिका यायेमाः छाय् धाःसा थन जु दर्ता जुया चाहिँ थनयु चाहिँ एक्टिभिटिज यायेमाः स्वाभाविक जुल। अय्जुया हरेक छकः चाहिँ मेन बेस चाहिँ अमेरिका जुल। अन चाहिँ नेपालय् सुरु याना, नेपालय् पहिलो दोस्रो याना, अले थन याना, थन याये धुंकाः अले हानं चाहिँ झीसं चाहिँ अन हङकङय् नं याना, अले हानं अमेरिका याना, अले अनं लिपा हानं इन्डिया याना, इन्डिया याये सिधय्काः हानं थन हे याना, थन सिधय्काः हानं नेपालय्, हानं थन, इयरलय् दक्व धयात ला छितः ताउ, अथे मज्यू हिसाबं सर्टकटं जक धयागु खः। अन ब्याक एन्ड फोर्थ थन जुया चाहिँ अले युके नं याना, लन्डनय् युके नं। अनं लिपा हानं थन याना, थन सिधय्काः नेपालय् जुल हानं उखुन्हु नकतिनि धायेबलय् 2018य् चाहिँ अन नेपालय् चाहिँ इतरी यानागु जुल। झी सदस्य सचिव जि केशव बिष्ट जि थन अमेरिका झी स्पेसल गेस्ट हिसाबं सःतूगु जुल। अले वय्कलं इतरी याये धइगु, खास चाहिँ अस्ट्रेलिया याये धइगु प्लान खः। अले चाहिँ का जि थुसी चाहिँ नेपालया अले इतरी मेमे थासय् नं विकास यायेमाः धइगु हिसाबं ठिकै छ। झीगु ज्या नं थाय् थासय् डेभलप मजू थासय् विकास यायेगु झीगु चाहिँ गोल नं खः। व हिसाबं अन जुया। अले थ्व मिशिगनय् जुइमाःगु चाहिँ थुसी चाहिँ न्ह्याबलें नं पोर्टल्यान्डय् हेडक्वार्टर जुयाच्वंगु थुसी पहिलो पटक चाहिँ मिशिगन चाहिँ याये धकाः चाहिँ झीसं अथे याना जुल। अन मास्टर लभ गोर्खाली, अले चाहिँ मेम्ह विपिन, झी नेपालय्‌पिं सुरज केसी, नेपालय्‌पिं पहिलोपिं हस्ती जिमिगु ब्याचपिं हे खः। हस्तीत दु हिसाबं जिका जिमिसं थन याये धकाः चाहिँ आँट याना याः। अनि नेपाली कम्युनिटी नं दक्व बांलाः, झी नेवाः नेपालीत दक्व चाहिँ मिले जुया चाहिँ जिमिसं याये थजु प्रेस्टिजयु चाहिँ इन्टरनेसनल जिमिसं नं थन पोर्टल्यान्डय् पिने याये धइगु हिसाबं चाहिँ बांलाक याःसा अन याये धकाः प्लान जू जुल। कोभिड याना सरे जुल, तर व हिसाब, अथे जुया झीसं कोभिड अनलाइन चाहिँ च्याम्पियनसिप झीसं निकः याना जुल। लिपा चाहिँ हानं अन हे जुइतिनि। आः तक नं चाहिँ इपिं एक्साइटिङ जुया, जब कोभिड चाहिँ सफा जुइ, उबलय् याये धकाः छिन्ना। थ्व चाहिँ जुन पोस्टपोन जू न्हू डेट ला अछि मजूनि ला? मजूनि। आः तक नं चाहिँ कोभिडयु चाहिँ फिक्स मजूतले, कोभिड गुलि तक वनी, व जुइ, व कोभिड जन कन्ट्रोल जुइ, व जुइ खतुं चाहिँ झीसं डेट फिक्स याये अथे। दिवाकरजु, छितः न्यने मास्ति चाहिँ मेन छौ छु धाःसा, मला जुन व आइएफटिसी जुन चाहिँ छिसं टुर्नामेन्ट यानादी, उबलय् चाहिँ सयौं कासामित ब्वति काइ, अले इपिं नापं वइपिं हानं जस्तै प्रशिक्षक जुल, अफिसियलत जुल, इमिगु थुलिमछि संख्या वइपिनिगु चाहिँ व्यवस्थापन याये चानचुन खँ चाहिँ पक्का हे मखु। अले थ्व च्याम्पियनसिप चाहिँ जस्तै अब आर्थिक दृष्टिं नं एकदम बोझिलो हे जुइ थें च्वं मखु ला। अथे खःसा छिगु नेतृत्वय् भाइ जुल, अमेरिका जुल, लन्डन, हङकङ मखु ला। अथवा थीथी देशय् चाहिँ धिसिलाके थ्व च्याम्पियनसिप चाहिँ यानाच्वंगु नं दु। आः थ्व गथे सम्भव जुल थथे, आः विश्वभरि थीथी देशया सयौं खेलाडी, प्रशिक्षक, अफिसियलतय्गु व्यवस्था यानाः, थीथी देशय् यानाः थ्व गय् सम्भव जुल, गुलि चुनौती छिकपिन्सं सामना यानादिया? खास थ्व रिस्क धइगु ला थःम्हं व्यक्तिं नं मकाः न्ह्यागु ज्या याना, थः व्यक्तिं रिस्क मकाः थ्व सरकारी संस्था मखु। मकां जुया मखु, जिगु टिम दु, भोलेन्टियरली अथे याइपिं दक्व टिमं चाहिँ का याये धइगु। झीसं चाहिँ खेलाडीपाखें चाहिँ भचा भचा फी नं उठे याना, छाय्‌धाःसा व ला पोसिबल हे मरु। छाय्‌धाःसा न्ह्यागु हे च्याम्पियनसिपय् नं, धायेगु जक खः, न्ह्यागु हे च्याम्पियनसिपय् नं मनूतय्‌सं फी उठे याना याइ। झीसं नेपालय् ला एकदम गुलि खेलाडीतय्‌त अप्वः यानाः स्कलरसिप हे बिया याःगु जुल। छुं भचा भचा का लास्ट इयरपाखे जक इटली जूबलय् नं भचा कयाः झीसं फु ग्वाहालि याना याःगु जुल। ल खास चाहिँ थुके अथे का थाकु, तर अय्‌सां नं झी मन दत ला न्ह्यागुं दइ धाःथें तुं। अमेरिकाय् नं छगू छगू यायेबलय् नं अःपु मजू, मखु ला, दक्व खेलाडीतय्‌सं कयाः फी कयागु भरं मगाः, रेफ्रीतय्‌त धिबा फुले माल, रेफ्री दक्वत च्वनेगु व्यवस्था याये माल, दक्व हिसाबं एकदम थाकु। अय्‌सां नं थःम्हं आँट यानाः याये फत धाःसा नि, डोनेसन बीपिं सुं दु ला स्वयाः, मखुसा थःगु पर्सनल तयाः जिल ला, गय् याना ज्यू, अय् यानाः चाहिँ, मतलब नि छम्हेसिनं जिम्मेवारी कयाः मकाय्‌कल, जिं धान धा बोर्ड मेम्बरतय्‌त थन दक्व अमेरिकन पासापिं दु। फाइनेन्सियल छु याये गय् याये धाल, छु ज्या फतले फक फी त गुलि उठे जुइ स्वये, गन गन डोनेसन का, मगाः धाःसा जिं हे जिम्मेवारी स्वनाबी धकाः चाहिँ भचा इमित नं प्रोत्साहन बी हिसाबं एज ला दक्व ढुक्क जुल। व हिसाबं चाहिँ चले चाहिँ जुयाच्वंगु दु। आः तक नं झीसं फक्व याःगु खः, झीसं आः याये याये धकाः यात ला, गय् यानाः दुःख यानाः जिल। आः थः भचा म्वाःसा खर्च मयासेसां नं याये धकाः चाहिँ जम्मा यानाः यात धाःसा, आँट हे यात धाःसा चाहिँ याये फइ खनिसा। आः तक जुयाच्वंगु दनि, आः तक नं याये आँट दनि। लिपा आशा दु, मेमे जेनेरेसन वयाः नं अथे चाहिँ मन, तन, मन तयाः चाहिँ भचा फसा धन तयाः याइपिं दत धाःसा चाहिँ थ्वयात कन्टिन्यू याइ। अले लिपा चाहिँ थ्व विश्वास दयावःलिसे बांबांलाः कम्पनी नं छुं स्पोन्सर याइ ला धइगु नं आशा नं कयाच्वनागु दु। जस्तो कि छिकपिनिगु मिडिया मार्फत नं यक्व ग्वाहालि जुयाच्वंगु दु नेपालय्। धाये खःसा प्रजितजी, मेपिं दक्व पत्रिकातय्‌सं नं थ्व मिडिया मार्फत नं यक्व अथे यानाः चाहिँ थ्व दक्व क्षेत्रमा छु छगू धिबा जक दयाः नं मज्यू, मन जक दयाः नं मज्यू, हरेक मन ग्वाहालि टिम वर्क खः। जुया चाहिँ आः तक नं चाहिँ झीसं चले यानाच्वनागु दु। सुभाय्। दिवाकरजी, व झीगु थ्व चाहिँ जुन आइएफटिसी टुर्नामेन्ट, व कोभिडया अवसरं जुति छिगु टुर्नामेन्ट छकः आदिका चाहिँ, छिगु चाहिँ ताइक्वान्डो जीवनय् छकः दुहां वनेगु कुतः याये। छिगु ताइक्वान्डोया पृष्ठभूमि बारे चाहिँ भचा कनादिसँ ले, गथे ताइक्वान्डो जीवन सुरु जुल? जिगु ताइक्वान्डो चाहिँ, जि चाहिँ मचा यङ टाइम जुल, मखु ला, यङ टाइमय् चाहिँ जि मचांनिसें बाः मरु। झन्डै जि 10 वर्ष, 9.5 10 वर्ष बलय् जि बाः मदी जुल। अले जि चिरिमा जि साइलं काय्, यलमुल त्वालय् जन्मे जुल, यलमुल त्वाः, अले नापं सौगल जुल। ललितपुरय्, पाटनय्। अले उ टाइमय् चाहिँ के धाःसा ब्रुस ली मुभी यक्व दु जुल, व स्वाभाविक हे जुल व टाइमय्। ब्रुस ली प्याखं स्वये, ठ्याक्क स्वयेबलय्, अले ब्रुस ली पार्ट म्हिती नं बांलाः पार्ट चाहिँ म्हिती जुल, बांमलाः पार्ट मखु। अले बांलाः भिं मनू पार्ट म्हितू खः ला, वं मामुलपिन्त दाइगु तरिका, हरेक हिसाबं किकिङ दक्व यः जुल, व स्टोरी नं यः, अले व नं एक्सन नं बांलाः हिसाबं एकदम इन्ट्रेस्टिङ छु। अले झी थः द चाहिँ छम्ह थः काय्‌चा धाःम्ह खः, जिसका थकले काय्‌चा, दाइ, अले दक्वसिनं प्रसादमा का थथे म्हिताच्वन, थथे म्हितकाच्वन दु नि, का चाहिँ धाइ जुल। अले अके प्लस द चाहिँ, अले जि चाहिँ हानं 6 कक्षा छकलं 10 कक्षा ब्वनु जुल। जि 6 कक्षा स्कुलय् ब्वना चाहिँ पास टिचरतय्‌सं छगू स्किप याना ब्वंसां जि छ ब्वने, जि अप्वः याना फर्स्ट, सेकेन्ड क्लासय् सुरुनिसें ए जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ टिचरतय्‌सं चाहिँ प्रोत्साहन याना धाःबलय्, अन ला निम्ह बी जक जुल, व अके छगू कक्षा ब्वनु का, मेथाय् हाई स्कुल ब्वंबलय् छकलं 10 कक्षा काल। 9 कक्षा, 8 कक्षा चाहिँ भन्न मरु का, 10 कक्षा काल। म्हितःबलय् अले स्कुलय् दक्वय्‌बेसी यङ मनू हे जि का हानं। छकलं चाहिँ दाइपिनिगु कक्षा लाः वं जुल। यङ मनू दक्वसियां नं हेपय् याना जुल, अले भचा दु नि, म्हितः वंसा द घ्वाइ जुल, छ फुच्छे धाइ जुल, अके थुके, अले अके चाहिँ थः ब्रुस ली मुभी हरेक हिसाबं इच्छा दयाच्वं, ठ्याक्क टाइमय् ला का थः सय्‌का ला भचा अथे जुइ धकाः चाहिँ प्राइभेटली रूपं बिस्ना बिस्ना चाहिँ झी नखु जेलपाखे अखि छगू खाली संस्थान दु, एकान्त थासय्। अन वना चाहिँ छम्ह चाहिँ कृष्ण सिंह धाःम्ह, झी न्हापा उबलय् रेड बेल्ट खः। वय्‌कलं चाहिँ का प्राइभेटली थथे सय्‌कू। उबलय् ला रंगशालाय् मवःगु जुल ताइक्वान्डो, 1980s पाखे। अले मवःगु टाइमय् चाहिँ बिस्ना बिस्ना सय्‌का सय्‌का, अले सय्‌कू सय्‌कू चाहिँ लिपा चाहिँ रंगशाला खोले जूबलय् चाहिँ रंगशाला म्हितः वना। अले म्हितः वं, अले उबलय् सय्‌कः वंबलय् मांनं चाहिँ म्वाः मरु थाय् गन वनु, सुथय् न्हापा नं धकाः धाइ खः, जिपिं 4 बजे दनाः म्हितः वनु जुल। अले धाइ खः, जि ट्युसन ब्वनु, आः थः स्कुलय् चाहिँ जि थथे ट्युसन जि छकलं चाहिँ छ कक्षा, थ्व कक्षा ब्वनु जुया चाहिँ यक्व ब्वनेमाः धकाः चाहिँ बिस्ने बिस्ना थः इच्छा दत ला न्ह्याथाय् वयल खनी। मांयात मखु खँ ल्हाना धइगु वया खः का। बिस्ने बिस्ना म्हितः वं वं, ताइक्वान्डो वना, ब्वना ब्वना ब्वनागुलिं नं एसएलसी त पास याना, दक्व बांलाःगु हिसाबं अथें जूबलय् चाहिँ म्हितू म्हितू रंगशालाय् म्हितल, रंगशालाय् नं अथे खः। झीपिं नेवाःत कम या व टाइमय्, झी निम्ह स्वम्ह बाहेक। अले चाहिँ मजा म्हितू आः तक नं, मतलब, आः नं म्हिताच्वना नि। अले अखें थखें अप्वः ब्ल्याक बेल्ट जुल, म्हितू ब्ल्याक बेल्ट जुइ न्ह्यः चाहिँ अनि स्यनेगु नं सुरु याना। रंगशालाय् डबल प्रमोसन, ट्रिपल प्रमोसन नं जुल, छाय् धाःसा प्राइभेट यक्व म्हितू जुया चाहिँ। अले गेम म्हितेगु चान्स चाहिँ यक्व मवल, छाय् धाःसा उबलय् चाहिँ झीपिं सोझापिं, झीपिं म्हिती मखु धइगु हिसाबं झीत चाहिँ छगू जानकारी हे मबी जुल, लास्ट मिनेटय् जानकारी बियो। तर आः तक नं अथे खः, थः फेभरेट मनूतय्त न्हापा इन्फर्मेसन बी, मखुपिन्त चाहिँ लिपा लास्ट मिनेटय् जक थथे दु धाइ, अले इपिं म्हिते फइ मखु जुल। मखु, छगू ट्रिक दु नि, न्हापांनिसें दु हे जुल, आः तक नं चले जू। तर नं म्हिता, थः म्हिता आः तक नं मत्वःता, व हे खुसी लगे जू। अन वना जि जागिर न्याय रंगशाला शरच्चन्द्र शाह पालय् इन्टरभ्यू बिया, दक्व ट्रेनिङ याना, दक्व याना पास नं जुल, अले जागिर नं बिल, स्थायी जागिर नं जुल। जुया चाहिँ महाकाली, कञ्चनपुर, महाकाली कञ्चनपुर, डडेलधुरा तक नं वना स्यना वया, अन बहनी चाहिँ खिउँसला मतया मरु थासय्। बहनी चाहिँ पिने नयो, मखु ला, पिने ला वयल खनी। नयो, अन बाघ आउँछ है, भाइ, जितः चाहिँ काठमाडौँ वइबलय् नेपालं वइ धाइ जुल व टाइमय्। काठमाडौँ वने धाइ, नेपालबाट आउनुभएको रहेछ भाइ, ल, यस्तो गुरु रहेछ, ताकत खँ ल्हाइ खः, तर अय्‌सां नं अझ अझ पार याना वइबलय् छगू चाहिँ स्टोरी, छगू न्ह्यइपुसे नं च्वं, यक्व सना सय्‌का, पिने वना यक्व मनूतय्‌सं नं अथे याये फत। न्हापांनिसें अथे यःगु नं जुल। जुजु अमेरिका थ्यन, खँ ल्हाःसा ताःहाकः खँ दु, मतलब, जुजु, अब हजुर। थ्व दिवाकरजुं नं धयादिल नि, छिगु कासिम जीवनय् उलि धेरै बेला उलि टुर्नामेन्ट मजूगु जुलिं एक्सपोजर कम जुल, एउटा छगू खेलाडी जीवन चाहिँ उलि बांलाः मजुल धकाः धयादिल मखु ला। अथे जस्तै कासा ख्यलय् छिं नं धयादिल, छगू चाकरी, छगू झीगु नेपाली स्पोर्ट्सय् चाहिँ छगू पटक पटक छिगु विरोधय् चाहिँ अन फोहोर खेल नं जुल धकाः चाहिँ छि दिक्क जुयाः अमेरिका वन धकाः धाइगु नं खँ दु। नेवाः जुयाः हेपय् यात धइगु नं खँ दु, मखु ला, स्पोर्ट्सय्। थ्व सत्य खः ला? खासय् सत्य धायेमाल, झी नेवाः सोझा धकाः चाहिँ भचा अजु बिहेभियर अथे खः, मखु ला। अकेली सुरुमा जागिर नेवाः भाय् खँ ल्हाइम्ह जि हे छम्ह अफिसियली जागिर धायेमाल का परिचय जि हे जुल। अब गय् गय् ला वला स्वाभाविक खँ खः जुल। भचा अले जि गुलि तक, जि अमेरिका वःबलय् यो त यो नेपाल भाषा त बोल्न आउँदैन, यो मान्छे कहाँ अमेरिकामा उ गर्न सक्छ धाइपिं नं दु। मखु ला, व टाइमय् चाहिँ थुलि तक चाहिँ झीत नेवाःतय्त दु, झी नेवाःत गुलि सोझा बांलाः भिं मनू धकाः इमिसं सिला स्यूसां नं चाहिँ हेला चाहिँ यइ स्वाभाविक हे जुल। आः चाहिँ कम जुल। आः चाहिँ झी नेवाःत हे म्हमस्यू अवस्था थें जुया वये धुंकल मनू छगू इन्भाइरोमेन्ट अनुसार। तर चाहिँ झीत चाहिँ व टाइमय् चाहिँ खः, स्वाभाविक हे खः। अले चाहिँ व हिसाबं नं थन च्वनाः थः स्किल सो अफ याये मफइ नं जुल। जि व टाइमय् चाहिँ नेपालय् चाहिँ मैत्री दोजाङ धकाः पहिलो प्राइभेट दोजाङ, थः हे दोजाङ हिसाबं नं चले याना जुल यलय्, मखु ला। यलय् च्वंपिं अप्वः मनूत रंगशाला thank वनेत थाकु नि। गाडी हे कम जू टाइमय्, मखु ला, मोटरसाइकल अजू अजू धइला व टाइमय् अप्वः कम हे जुल, तये मरु जुल। व हिसाबं व टाइमय् चाहिँ थाकु हिसाबं चाहिँ झीसं खोले याना जुल। जुल थःयु झी दुने थःम्हं याये चाहे जू, मन बांलाक भिं तयाः चाहिँ ज्या याइपिनिगु लागि चाहिँ प्रोत्साहन मरु स्वाभाविक हे जुल। व हिसाबं थन नेपालय् या अय्‌सा पिने छकः वनाः स्वये माली, मतलब इन्टरनेसनल वनाः चाहिँ छगू अमेरिका जू टार्गेट। अले वनाः चाहिँ छकः स्वये गय् च्वं, छगू एक्स्ट्रा चाहिँ थःम्हं नं सय्‌के दइ। नेपालय् सय्‌कूगु ला सय्‌के धुन हे धुन। व बाहेक चाहिँ ब्ल्याक बेल्ट जुइ धुंकाः चाहिँ स्यने धुन, रंगशालाय् नं स्यने धुन। अले पिने वनाः गामय् गामय् नं स्यने धुन, मखु ला, महाकाली थ्यंक वनाः स्यने धुन, बनेपा थाय् थासय् वनाः स्यने धुंकाः चाहिँ छगू अनुभव बटुले याये चाहे जू जुल। जुयाः चाहिँ थन वयाः चाहिँ अमेरिका छकः वने धकाः जुइबलय् चाहिँ झी नेपालय् फाउन्डर ग्रान्ड मास्टर, झी फादर अफ नेपाल नं धाइ ग्रान्ड मास्टर झीत नेपालय् स्यंम्ह पति गुरु नेपालय् वःबलय् चाहिँ का जि वा जिं छ एकदम यानाच्वंगु बांलाः जु। छ सोझाम्ह नं खः, बांलाःम्ह खः, नेपालय् च्वंपिन्सं म्हमस्यू, विदेशय् च्वंपिन्सं दं म्हस्यू जुल। मखु ला, व हिसाबं दं सःतूबलय् मिले नं जुल, व नं वया। वय्कःया अन्डर स्यना, अले ट्रेनिङ नं कया, याबलय् अले जिं स्यनीबलय् चाहिँ दक्वसियां यःगु जुल। जिं स्यनी तरिका, झी सोझा अनेस्ट धायेमाल का। सोझा पहलं बांलाः मन भिंगु हिसाबं स्यनीगु अनुसार इपिं चाहिँ खुसी जू। व अनुसार खुसी जूबलय् का आः छ थन बांलाः दक्वसियां जूबलय् छन्त थन त्वःताः ला छन्त दक्व खेलाडीतय्सं मिस याइ का धकाः धाःबलय् चाहिँ ठीक जू धकाः चाहिँ जिं अले थन हे याना बांलात, मखु ला, बांलाःलिसे खेलाडीलिसे माया नं वना वन दक्व। जु, जु, आः तक नं खेलाडी माया नं वनी, स्यना नं च्वनानि, इपिं खुसी नं जूनि। थ्व छि नाप खँल्हाबल्हा मौका नं मिले जुयाच्वन। जस्तै दिवाकर जु धयादिल मखु ला, अमेरिका थ्यनादिल। अले छुं अन संघर्ष ला भचा यानादिल जुइ। अमेरिका नं अःपु थाय् ला पक्का हे मखु। अले आः छिसं त अमेरिका थ्यंगु चाहिँ यक्व कम समयलय् अन हे ताइक्वान्डो क्लास, ताइक्वान्डो दोजाङ नं चाय्कादिल। आः तक नं व क्लास चाहिँ ताइक्वान्डो कासामित अन अमेरिका छिं नं चाहिँ उत्पादन यानाच्वनादीगु दु। थ्व गथे सुरु जुल, थुकिया बारे नं भचा कनादिसँ। हस्। खास वइबलय् ला पहिला थाल थाकुइ स्वाभाविक हे जुल। झीगु खास चाहिँ भाषा मिले जुइ मखु, थन वये खतं। भाषा झीसं न्ह्यागु खँ ल्हाःसां थुइ मखु इमिसं। ताइक्वान्डो चाहिँ अप्वः खँ ल्हाये म्वाः, मेगु व्यापार थें मखु, एक्सरसाइज खः अप्वः याना। जस्ट फलो मी धकाः धाल, मखु ला, अन सुरुं ला नेपाली पारां भचा भचा स्यनेगु ला जुया जुइ, गुलिसित मयः जुल, मस्त छुं निम्हय्सित। झीसं थथे या, झीसं करा यानाः स्यनी नि। व चाहिँ मिले मजुल, अखें नं झीसं सय्का कया, ए, थनिपिन्त थथे याये मज्यू खनिसा धइ हिसाबं नेपाली पारां ला मिले मजू नि। थनिपिं ला दक्व थःगु छु डिप्लोमेटिक भचा मेगु किसिमं चाहिँ बांलाक चाहिँ याना यायेमाः थाय् जुल। छगू चाहिँ स्यनेगुलिइ छगू समस्या वया जुल, भाषा हिसाबं। अले लिपा स्यंलिसे झीसं नं स्यन स्यन सय्का नं काये फइ जुल, स्वाभाविक हे। अय्जूगुलिं बिस्तारं बानी जुया नं, अले फाइनेन्सियल ला एकदम थाल थाकु हे जुल। मखु ला, छगू चाहिँ झी नेपाः प्लस नेवाः, मतलब नि, परिवार त्वःताः अमेरिका वयाः याकःचा, मखु ला, दाइ ला न्हापा थन जिसका न्हापा थः हे दाइ चाहिँ न्युयोर्कय् दुगु जुल। जि न्युयोर्कय् मवंसे थन हे पोर्टल्यान्डय् च्वना, थाय् थः गुरु थन दु, अले ताइक्वान्डो चाहिँ थन बांलाःगु हिसाबं ट्रेनिङ याये हिसाबं इमिगु जुल। थाकिगु ला स्वाभाविक हे जुल, फाइनेन्सियल हरेक हिसाबं, मखु ला। तर नं आँट यानाः चाहिँ दाइनं नं भचभच ग्वाहालि यात, अखे प्लस गुरुपिन्सं अथे यानाः मनू म्हस्यू ला, थः हे खेलाडीपिं नं म्हस्यू ला, म्हस्यूबलय् चाहिँ दक्वस्यां थःम्हं खोले याःसा बांलाइ थ्व थासय्। थथे थथे छं बांलाः, छं याये फइ धकाः चाहिँ खेलाडी हे, थः हे खेलाडीत दक्व चाहिँ मिले जुया चाहिँ वया चाहिँ 1 वर्ष लिपा झी नेपाली नं स्यने धुनु, प्लस थःगु प्राइभेट दोजाङ नं स्यने धुनु, खोले याये धुनु जुया चाहिँ छुं भचा टेक्निकल सम्बन्धी अःपु हे जुल। अले फाइनेन्सियल व ल्याङ्ग्वेज बाहेक, अले चाहिँ फाइनेन्सियली व याःलिसे चाहिँ थःम्हं याये फइका चिच्चा स्कुलं सुरु यानागु जुल। सुरु यानाः चाहिँ अले बांलाना वन, बांलाना ला अले छेँ ला व दुःख ला जुया जुइ नि, नेपालय् आः झी नयेगु खाना मिले मजू, हरेक हिसाबं समस्या ला व टाइमय् ला एक दु हे जुल। छकः निकः, उबलय् ला थथे फेसबुक मरु, अथे मरु, डाइरेक्ट लाइन खँ ल्हायेमाः, लाइन खँ ल्हायेबलय् ज्याइक धेबा फोनय् नं खर्च जुयाच्वनी, अले अखे थुखे यानाः बचय् यानाः सुरुं झीपिं व ला खनी, झीसं स्यू नि, फतले फक्व चाहिँ म्वाःथाय् खर्च याये मज्यू धइगु हिसाबं अथे यानाः चाहिँ न्ह्याक्व दुःख जूसां नं, उबलय् दुःख लुमनाः लाल एकदमै अथे जू, तर स्ट्रगल याःसा तक नं थ्व हे न्हापांनिसें यानावइ चिज हे याये दु जुया चाहिँ तसकं खुसी लगे। आः गुलि दु, दिवाकर जुया ताइक्वान्डो स्कुलय् गुलि स्टुडेन्ट गुलि दु? ए, खास चाहिँ जिके एभरेज स्टुडेन्ट या 250 अथे अथे खः, मखु ला। आः थ्व कोभिड यानाः चाहिँ स्वात्तय् घटे जुल। छाय् थथे स्कुल झन्डै चाहिँ झीसं चाहिँ 7 महिना, 6.5 महिना दि बन्द, टोटली बन्द यानाः जुम भचा भचा चले यानाः सुरुं भचा जुम दक्व एक्साइटिङ जुया का, या जुमय् रियो ताइक्वान्डो यायेत थाकु नि, इमित आः क्वथाय् याये माल, मोटिभेट जुइ मखु जुल, स्वाभाविक हे जुल। जुम आः तक नं चले यानाच्वना। अले 6-7 महिना लिपा चाहिँ थन बिस्तारं खोले जूबलय् चाहिँ बिस्तारं यानागु दु। आः हानं बन्द याये धकाः धयाच्वंगु दु, 1 महिना न्ह्यः। तर झीसं चाहिँ छम्ह निम्ह छम्ह निम्ह खालि मजुइक चाहिँ बन्द चाहिँ मयाना, थ्व हे अफिस खः, न्हिं न्हिं ज्या याःथाय् बन्द मयाना चलन दु। आः ला खासै धाये खःसा अन्डर 100 स्टुडेन्ट धायेमाल का। 250 हे 100 आः झन्डै 40% स्टुडेन्ट्स चाहिँ जुमय्, अले भिडियो क्लिपत छ्वयाबी, ओके, प्लस चाहिँ थन छम्ह निम्ह खालि मजुइक, अप्वः छ जवान अप्वः तये नं मज्यू। झीसं मास्क हे तयाः चाहिँ स्यनु, इपिं नं मास्क तयाः वइ, दुहां वये न्ह्यः चाहिँ मास्क तयाः वइ, पिहां वये धुंकाः निं खोले याइ। झीसं नं मास्क हे तयाः स्यनु जुल। अब सेफ हिसाबं चाहिँ प्यारेन्ट्सपिन्सं विश्वास याइ जुल, स्टुडेन्टतय्सं नं विश्वास याइ जुल। व छम्ह झीसं ज्वर नापे याः चाहिँ झीसं अन थां धाइ नि, पोलय् तयातयागु दु। इपिं वये खतं ज्वर नापे याइ, अटोमेटिक ज्वर दु मरु, ठीक जू मजू धकाः धाइ। व छगू दुगुलिं नं सुविधा जुल। इमित न्ह्यइपुसे नं च्वं दुहां खतं छकः थक चेक याइ। थःथम्हं थन छ्यनय् पोलय् ए ला ठीक जू धकाः धाइ। अटोमेटिक कम्प्युटरं नवाइ। ठीक जू धाल, झीत नं सेफ जुल, इमित नं सेफ जुल। अय्‌जुयाः चाहिँ विश्वास तयाः चाहिँ आः खालि मजुइक चाहिँ यक्व तयाः स्यनेगु न्ह्यइपुसे खः, आः थन नियमं मज्यू, छ जवान अप्वः तये मज्यू। व हिसाबं छ जवान कम तयाः चाहिँ स्यना चाहिँ च्वना। दिवाकरजीत चाहिँ छगू आरोप नं दु ला, थन नेपालय् त वा ध्याबलेन लगे जुइ कि। बारे भति न्यने। जस्तै नेपाःया यक्व कासामित चाहिँ थन अन दिवाकरजी नं, जुन ग्वसाः ग्वयागु IOFTC friendship taekwondo टुर्नामेन्टय् चाहिँ ब्वति कायेत चाहिँ अमेरिका यक्व हे वयेधुंकल, यक्व खेलाडीत। गुलिं नं अन हे च्वनादिल। अले छित चाहिँ नेपालं लगानी याःपिं कासामितय्त चाहिँ अमेरिका थाकल, सुस्कल धाइगु आरोप नं दु। थ्व खँ थुके चाहिँ छित गय् यानाः डिफेन्ड यानादी? ए, व जि अथे का। झीसं चाहिँ अन नेपालं चाहिँ थथे थन वइपिन्सं चाहिँ IOFTC त चाहिँ जिमिसं थ्व याना मखु धकाः चाहिँ म्वाःम्वाः खँ ल्हाना जि। मतलब छगू चाहिँ झीगु रोग हे का। झीसं चाहिँ सुं नं बांलाःपिं खेलाडीतय्त अमेरिका हये धकाः यानागु करार बिया मखु, मखु ला। झीसं IOFTC give धइगु मौका खः, अपर्च्युनिटी खः। छगू चाहिँ चिचिधंगु गेम चाहिँ म्हिताच्वंपिन्त छगू चाहिँ IOFTC international लेभलय् चाहिँ अमेरिका म्हितेगु। यदि मनूतय् नियत हे खराब हिसाबं वया अथे खः। थन चाहिँ अमेरिका धइगु चाहिँ IOFTC जक मखु कि न्ह्यागु हे गेम जुइमा, ओलम्पिक न्ह्यागु हे गेम जूसां नं वयेबलय् चाहिँ थःगु नियम अनुसार च्वने दइगु च्वने। आः तक नं इलिगल च्वनाच्वंम्ह सुं नं मरु, मखु ला। जिं चाहिँ कराबीना चाहिँ छगू खेलाडीतय् लागि थथे याये, नेपालं लगानी याःपिं, व नेपाल लगानी याःपिन्सं नं सोचे यायेमाल कि वःपिन्सं नं बिचाः यायेमाल। जिं राष्ट्रिय थुलिमछि ध्यबा चाहिँ खर्च यानाः म्हितू दु, राष्ट्रिय ध्यबा अथे यानागु दु, अथवा छु सुविधा कयागु दु, व हिसाबं कराबी जि थन च्वने मज्यू धकाः थःथम्हं सीके माःगु खः, मखु ला। यदि थः हे चाहिँ मसीकल धाःसा झीसं ला, ए, थथे वइ, थथे इमित मज्यू धकाः झीसं मसःतुसे यात धाःसा गेम इम्प्रुभ जुइ नं स्वाभाविक हे मखुत, मखु ला, व ला सखे छु हे खः। झीगु खास नियत चाहिँ थथे हया, थथे याये धइगु चाहिँ कराबी हे मखु। अके चाहिँ मनूतय्सं थथे याइ, ए, धाइ छि ला न्ह्यागु याःसां नं याइ स्वाभाविक हे जुल। झीगु खास चाहिँ अपर्च्युनिटी बी, अमेरिका वयाः एक्सपिरियन्स काये, नेपालय् वनाः अझ एसियन गेम, ओलम्पिक तक नं म्हिते फयेमा धइगु चाहना खः। अले इमित चाहिँ जबरजस्ती झीसं चाहिँ घोक्रे याना छ्वये मज्यू, नियमय् नं मिले मज्यू। थःपिन्सं सीकाः यायेमाःगु चिज त खः, खास चाहिँ अथे खः। दाइया डिफेन्ड गय् यानाः यानादी धकाः जिं क्वेसन यानागु जुल मखु ला। हजुर। दिवाकरजी, आः छि छम्ह चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया दुजः नं खः ला, झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नांनि। छिगु बिचारं चाहिँ आः थज्याःगु संस्था चाहिँ विदेशय् गुलि इम्पोर्टेन्ट थें च्वं, गुलि महत्व दु थें च्वं। आः छिथाय् नं आः थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन च्याप्टरं चाहिँ छु छु ज्या यानाच्वनागु दु, उकी नं भचा कनादिसँ नि। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन धइगु ला छगू बांलाःगु हिसाबं छगू झी दक्वसित युनाइटेड यायेगु हिसाबं वःगु चिज खः। छगू संस्था आवश्यक नं खः। जुन संस्था चाहिँ सकेसम्म छगू ग्लोबली, झी वर्ल्ड वाइड नेवाःत यक्व नं दयेधुंकल। तर छगू सिस्टमिक तरिकां पालकं याना वन धाःसा वयात बांलाः लाना वनी। जिगु पाखें न्ह्यागु हे संस्था जुइमा, बांलाःगु संस्था लागि न्ह्याबलें नं जिगु चाहिँ सपोर्ट दु, व ला स्वाभाविक जुल। अके नं झीगु संस्थापाखें नं यदि वर्ल्ड नेवाः नाप मिले जुयाः बांलाक चाहिँ वर्ल्ड वाइड हे झीसं खेलकुद सम्बन्धी हे तया वना बांलाक धाःसा व नं बांलाइ। व ला स्वाभाविक हे जुल। हरेक परिवारय् चाहिँ यदि खेलाडी हे मरु, एक्सरसाइज हे याइ मखु छेँ, अय् जुलाल छगू रोगी छेँ थें खनेद वइ, मखु ला, छगू माइन्ड फ्रेस याये हिसाबं, व हिसाबं चाहिँ खेलकुद धइगु थः मस्तय् लागि झीसं वल नेवाः नं झीसं स्वये माःगु नं वया का। थौंकन्हय् मस्तय् छु चाहे जू, थःपिं चाहे जू जक सोचे याना मज्यू। झी जक चाहे जू सोचे याना, थः मस्तय् लागि चाहे जू छु खः, इमिगु स्किल छु खः, वइत चाहिँ मोटिभेट याना चाहिँ यन धाःसा चाहिँ बांलाइ। झीसं आईएफटीसी ज्या नं वया का, दक्वसितं यंगेस्ट ध्यबा मरुपिं, इमित ला ग्वाहालि गय् याना याये फइ, स्कलरसिप बियु, व याना चाहिँ याना धाःसा बांलाइ धइगु अथे का। झीगु ला बांलाः हे झीसं चाहिँ बांलाः हिसाबं स्वये दु, र सपोर्ट नं दु। आशा दु वय्कःपिन्सं नं वया सोचे याना दक्वसिनं थःपिनिगु स्वार्थ राजनीति छुं नं घुसे मयासें खास ग्लोबली नेवाःतय् लागि खः, थथे याःसा जुइ। इसके नेवाः जक मखु, दक्व नेपालीतय् लागि हे खः। झीसं बांलाक ज्या याये धइगु छगू राष्ट्रया लागि फाइदा खः नि। झी नेवाःतय्सं बांलाक ज्या याये धइगु नेवाःतय् लागि मखु कि, नेपालया लागि नं छगू नमुना रूपं जुइ। व हिसाबं चाहिँ दक्वसिनं ग्लोबली यात धाःसा बांलाइ, जिगु सपोर्ट, बांलाक ज्या याना याये फइ। अले छिसं अमेरिकाय् छिगु पोर्टल्यान्डय् चाहिँ नेपाः छेँ नं दय्कातःगु दु थें ला। थ्व नेपाः छेँ धइगु छु खः, थुकिया उद्देश्य छु खः? हजुर, नेपाः छेँ झीपिं नेवाःत, मतलब नि, झीपिं नेवाः, नेपालय् च्वंपिं नेपालीतय् धाःसा नं थःम्हं तताय् ला छगू नेपाली हाउस, छगू नेपाः छेँ दय्कूगु धइगु झी चाहना दइ, स्वाभाविक हे जुल, झी जन्मे जू हे अथे जुल। व हिसाबं चाहिँ जि जस्तो आईएफटीसी याः थें तुं चाहिँ सोचाइ अकेले चाहिँ झी किजा दाइपिं दक्व मिले जुयाः चाहिँ थथे यायेगु धइगु चाहिँ खास चाहिँ वय्कःपिन्सं सुरु यानादीगु खः, झीके मनय् न्हापांनिसें दुसां नं। अब अके खास ज्या चाहिँ झीसं चाहिँ नेपाल हाउस, छगू नेपाः छेँ दय्काः चाहिँ सुं नं पिने वइपिं नेपालीतय् लागि चाहिँ, अथवा नेवाःतय् दक्वसिनं लागि चाहिँ छगू नेपाः छेँ चाहिँ च्वनाः थथे खँ ल्हायेगु, च्याची त्वनेगु, अले माःगु चिजय् चाहिँ खँ ल्हायेगु, फुपिन्त ग्वाहालि यायेगु हिसाबं चाहिँ थःपिनि छेँ मेपिन्थाय् मयासें चाहिँ थः दक्वसिया सामूहिक छेँ दय्कूगु धइगु चाहिँ एम अनुसारं चाहिँ नेपाः छेँ दय्कूगु धकाः अथे यानाच्वंगु जुल। अके लागि चाहिँ आः थ्व व बने मजूबलय् थन ला अःपु मजू, हरेक ट्याक्स हिसाबं, छगू व्यक्ति हिसाबं, संस्था हिसाबं छेँ दय्केत तसकं थाकु, प्रोसेसय् वनेत मानि, बिस्तार बिस्तारं फु फु ग्वाहालि यानाः चाहिँ कलेक्सन जुयाच्वंगु दु, थःथःगु पर्सनल पर्सनल तयाः नं जुयाच्वंगु दु। व थाय् मरुबलय् झीसं चाहिँ आः झीसं स्वन्ति भ्वय्, मणि भ्वय्, झी न्हूदँया भिन्तुना, छुं नं नेपाःया कल्चरल प्रोग्रामत दक्व चाहिँ प्रोग्राम चाहिँ थ्व हे थाय् सुरु याःसां ज्यू धकाः जिं चाहिँ छगू एज अ डोनेसन बियादीगु दु थ्व थासय्। मेगु तःधंगु बने मजूबलय्, थःपिनि अथे बने मजूबलय् धकाः यानाच्वंगु दु। खासय् चाहिँ छेँ हे दय्काः चाहिँ वनु, खँ जक ल्हायेगु, गुथि नां जक कायेगु सट्टा, झीथाय् यक्व गुथित नं दु, नां जक तुसिकाः चाहिँ छेँ दय्काः वनेगु खास गोल खः, व नं अःपु मजू, तर चाहिँ कोसिस चाहिँ यानाच्वंगु दु। नेपाः छेँ धइगु व हे खास। सुभाय् दु, दिवाकरजी, लागि। जस्तै छिगु सक्रियता छगू ग्वाहालिलय् छि एकदम ग्वाहालि यानादीम्ह व्यक्तित्व धकाः नं छिगु म्हसीका दु मखु ला। जस्तै कोभिड-19 इलय् छिसं ग्वाहालि यायेत छिगु यक्व सक्रियता नं खनेदु। जस्तै अथे ला महाभूकम्प वःबलय् नं इलय् नं छि नेपालय् ग्वाहालि निंतिं छिगु सक्रियता नं यक्व खनेदु। अमेरिका नेपालय् थें जुन छिसं कोभिड-19 टाइमय् जुल, महाभूकम्प टाइमय् जुन ग्वाहालि यानादिल नि, थ्व ग्वाहालि अले गय् याना वइगु खः, थुकिया प्रोसेस गय् खः, थ्व व्यक्तिगत खः कि संस्थागत खः, थुकिया बारे नं भचा कनादिसँ। ए, हजुर, आः थ्व धाइ नि, मन गन दु अन उपाय दइ धाःथें तुं का, खास। मखु ला, झी नेपालय् च्वनाः चिन्ता कायेगु सट्टा थन हे विदेशय् ला यक्व चिन्ता जुइ खनी नेपालय्। मखु ला, छगू आः भूकम्प यात धाःगु खःसा, नेपालय् थथे जुल, अथे जुल का, थ्व छेँ दुनावन, थः परिवार, थः आफन्तपिं हे जुल, आफन्त मखुपिं नं झी थथे काठमाडौं भ्याली थथे जुल, पिने अथे जुल धकाः खँ, न्युज दक्व खँ ला सक परे जुल, स्वाभाविक हे जुल दक्व, मखु ला। व जुइ खतं जि चाहिँ न्यने खतं चाहिँ एकदम दुःख खः, तर जि जुन चाहिँ ट्रेनिङ बिबलय् फिनाति दोबक धाइ नि युनिफर्म, ताइक्वान्डो युनिफर्म फिना जि लँय् वना चाहिँ साइन ज्वना चाहिँ झी ने मास्टर धकाः फन थें तुं साइन ज्वना झी थन लँय् लाःगु छु, थन स्कुलय् पिने च्वना चाहिँ सुरु यानागु का, छिकपिन्सं छगू निगू डलर जक ब्यूसां तक नं नेपालय् छम्ह निम्हय्सित चाहिँ नयेत, छसाः नयेत गाइ धइगु हिसाबं चाहिँ लं फिना आः थ्व नेबरहुड छाय् थ्व थासय् चाहिँ झी 20-25 वर्ष चले यानागु, व टाइमय् ला 15-16 वर्ष चले यानागु हिसाबं। अले मनूतय्सं चाहिँ म्हस्यूपिं यक्व दु जुल, म्हस्यूपिं छकः वया इमिसं न्युजय् नं न्यनाच्वंगु जुल, दक्व थथे जुल, नेपाल तःधंगु अथे जूगु हिसाबं चाहिँ जि हे थः साइन ज्वना, अले जि जोइन जुल, खेलाडी नं जोइन जुल, मखुत अमेरिकन खेलाडीत लाइन लाइनं च्वना चाहिँ साइन ज्वनाच्वंगु। मनूत ड्राइभ याना वःपिं मनूतय्सं चाहिँ रोके याना का, जिके क्यास ध्यबा मरु हे, जि पिहां छेँय् वना ज्वना वये अथवा एटिएमय् वना ज्वना वये धकाः धया चाहिँ। वया जिं छन्हु दिनय् चाहिँ जिं मतलब नि 3000 ध्यबा उठे याना मला। थः जिं क्लासत वास्ता मयासें, व टाइमय् जिगु क्लासय् नं एकदमै खास चाहिँ उलि अथे मजुल, जिं ध्यान बी मफु जुया। भचा क्लास स्यन धाःसा जिगु, मतलब गुलि स्यनेमाः फोकस याये मफु या। जिगु दिमागय् नेपालय् गय् याना ग्वाहालि याये धइगु जुल। व हिसाबं चाहिँ खेलाडी नं ब्वना, थाय् थासय् संस्था कन्ट्याक्ट याना, झी आइएफटिसी संस्था झी नन प्रफिट जुल। व हिसाबं चाहिँ थः हे फिजिकल ला झीसं सांस्कृतिक प्रोग्राम तया, झी थन स्कुलय् चाहिँ कम्ति नं चाहिँ प्यंगू न्यागू चाहिँ सो तया, प्याखं क्यना जिल्ला अथवा चाहिँ झीसं कल्चर प्रोग्राम हे तया, सांस्कृतिक प्रोग्राम दक्व तया चाहिँ, अले थाय् थासय् मेथाय् मेथाय् वना चाहिँ बुथत वना याना, अले मेपिं मेपिं पासापिं नं थन दाजुकिजापिं दक्व पासापिं मेपिं दक्व मिले जुया थाय् थासय् वना, फुफु थासं फुफु पसलय् पसलय् गन गन दु दक्व अथे याना झीसं चाहिँ व टाइमय्, भूकम्प टाइमय् चाहिँ जस्तै 50,000 चानचुन उठे जुल डलर। अले व उठे जूबलय् नं झीसं चाहिँ डाइरेक्ट चाहिँ मबूसे, गभर्नमेन्ट बिल्ला चाहिँ थथे जुइ, अथे जुइ, नेपालय् वया ला खः नि व टाइमय् चाहिँ, धाःगु हिसाब झीसं अथे मयासें पहिला चाहिँ का थन जेनरल सेक्रेटरी केरेन ब्ल्याकलेस, मास्टर केरेन ब्ल्याकलेस जेनरल सेक्रेटरी व मिसनपट्टि व द झी थःसिका थकलि हे खः, एज हिसाबं। वय्कलं ब्वना खँ ल्हाना जिपिं ला का झी थःपिं हे ध्यबा पुला चाहिँ नेपालय् वनेगु, थाय् थासय् स्वयेगु, अले इन्टरभ्यू कायेगु, गन आवश्यक खः, व अनुसार चाहिँ बीगु धकाः चाहिँ वना चाहिँ जिपिं वया ध्यबा त क्वेसन कलेक्सन याना, याना ध्यबा चाहिँ वना चाहिँ, जस्तो माइती नेपालय् बिया, खेलकुद सामान बिया, माइती नेपालय् 1 लाख बिया, अले गुलिसिनं कमेन्ट नं, गुलिसिनं धाना धाल अन बी मज्यू, अन इपिं थः दुपिन्सं धाःगु दु। तर अय्सां नं थन खेलाडीतय्सं उठे याः, अन खेलाडी दु हिसाबं प्रोत्साहन चाहिँ मस्त लागि धया चाहिँ अथे अथे यस्तो याना, सिन्धुपाल्चोक तक वना जिपिं, अब अन खोकना वना, हरसिद्धि वना, थाय् थासय् गन गन भ्याः जू, अन अन थःपिं वना दक्व बुझे याना, अथे याना, अले थन टिम दय्का, थन नं टिम हे दय्का झीसं, दक्वसिकं कया, थःम्हं यःछि मखु कि, टिम दय्का, गन गन याःसा जी धकाः दक्वसिनं लिस्ट दय्का, दक्वसिनं ओके याका, तिनि अले नेपालय् नं टिम दय्का, छगू टिम हे का स्वया चाहिँ थःपिं वना ब्यू नु धकाः चाहिँ, अन दक्व पास याना, दक्वसिकं न्यना, ठीक जू थासय् जक याना चाहिँ, झीसं उबलय् व ब्यू जुल। उबलय् चाहिँ भूकम्प टाइमय्, थ्व कोभिड टाइमय् नं अथे, उखुन्हु जूबलय् नेपालय् ला थाकु नि, न्ह्यवय् धाःसा थन नं थाकु, थन नं थःपिं हे थाकु जुल, मखु ला, अय्सां नं थन न्ह्यवय् नं तर या, तर नेपालय् चाहिँ अप्वः चाहिँ स्पेसल झी अथे जू हिसाबं नेपालय् उखुन्हु चाहिँ कोभिड जुइ खतुं चाहिँ 2-3 महिना लिपा, जुलाईपाखे धाःबलय् कोभिड जुइका 3-4 महिना लिपा, नये मखंपिं यक्व दु, थथे समस्या जूपिं यक्व दु धाःबलय् का झीसं स्पेसली चाहिँ खेलाडी ज्या, भूकम्प टाइमय् खेलाडी जक मस्वया दक्वसितं ब्यू जुल। अथे कोभिड टाइमय् स्पेसली थःथःगु क्षेत्रय् थःथःपिन्सं याइ धइगु हिसाबं विश्वासं चाहिँ, खेलाडी थथे नये मखंपिं यक्व दु, थथे म्हितः वयाच्वंगु दु, थथे समस्या दु जू धया का, भचा भचा ला वं वइत मारे, वं वइत मारे झी नेपालय् वल खनी। अय् मजुइक का साथै क्षेत्रय् 7 लाख, 1-1 लाख बाँडे याना ब्यू। दक्वसिकं स्वया चाहिँ नेपाल हेल्प डेस्क टिम खोले याना चाहिँ दक्वसित नं बांलाक बुझे याना चाहिँ नि। दक्वसियां ध्यबा त ला न्ह्यम्हस्यां कायेगु बानी नेपालय् भूकम्पय् नं अथे ला खनी। व मजुइमा नये मखंपिं नं थ्यनेमा धकाः चाहिँ झीसं चाहिँ थन मरुसां नं थःगु पर्सनल ध्यबा थपय् याना नं, भाग ला फुकेमाल। थःके 7 लाख, 7 लाख पुरा यायेमाल मगाःसां थःगु पर्सनल नं तया, सुइके सुइके जू थः पासापिन्सं भचा भचा अथे याना तया चाहिँ उखुन्हु चाहिँ छ्वया हःगु चाहिँ खः। तर अथे खः, झीसं फु याः, झी मांबालं स्यनातःसें च्वं का। थः मेपिन्त ग्वाहालि याःसा थःत नं धइगु हिसाबं चाहिँ फु चाहिँ याः वया, छगू डोनेसन बी वया बांलाः हिसाबं झी मन। जिमि मां नं न्ह्याबलें धयागु का, मां ला 86 वर्ष दयेधुंकल, झी न्ह्याबलें बुद्ध भएन। न्ह्यागु हे न्ह्यागु धाःसां नं, मेपिन्सं न्ह्यागु खँ ल्हाःसां नं, न्ह्यागु याःसां नं, मांपिन्त, फुपिन्त चाहिँ झीसं यायेमाः धइगु चाहिँ न्ह्याबलें नं खँ जुया नं च्वनी, याना च्वनी, मां खुसी नं जुयाच्वंगु दु। न्हापा ताइक्वान्डो म्हिते मते धकाः ब्वःबिं मां मसिया, मखु ला, आः चाहिँ खुसी जुयाच्वंगु दु, बियाच्वंगु दु। दिवाकर जु, आः थ्व झीगु थ्व ज्याझ्वःया चाहिँ थ्व ई नं झन्डै झन्डै या थुइत्यंगु दु। तर अथे खःसां जिं झी दिवाकर जु चाहिँ थ्व ताइक्वान्डो कर्मी, यक्व अनुभव दुम्ह ताइक्वान्डो कर्मी हिसाबं चाहिँ जिं नेपाली ताइक्वान्डो बारे चाहिँ छुं न्ह्यसः मचासा चाहिँ भतिचा गलत नं जुइ सायद। झी खँल्हाबल्हा पूर्ण वनी मखु। उकिं चाहिँ छिसं चाहिँ नेपाली ताइक्वान्डोयात फलो नं यानाच्वनागु दु। नेपाली ताइक्वान्डो चाहिँ विश्व मानचित्रय् चाहिँ गन दु धकाः चाहिँ जितः चाहिँ बिचाः न्यनेमाः। ए, छकः हानं धयादिसँ, नेपालय् भचा कनेक्सन। ताइक्वान्डो चाहिँ वर्ल्ड, थ्व विश्व मानचित्रय् चाहिँ नेपाली ताइक्वान्डो चाहिँ स्थान चाहिँ गन दु धकाः चाहिँ बिचाः। ए, नेपाल साफ गेमय् ला हिरो जुल, व ला खनेदु हे जुल, मखु ला। साफ गेम धयो, आः झीसं व नं थुइके माः कि साफ गेमय् एकदम बांलाःगुलिं व छगू गुड न्युज हे जुल। न्हापा बांलाःगु विशेष कसे नं हानं बांलाःम्ह चिफ इन्स्ट्रक्टर व दु, भचा यङ जेनेरेसन वया बांलाः खः खास। व हिसाबं अथे चाहिँ याना वनासा बांलाना वनी। वर्ल्ड वाइड धायेबलय् र्‍याङ्क अथे सिधय् दइ, नेपाली र्‍याङ्क त एसियन गेम थ्यंके माल, एसियन लिपा तिनि बिस्तारं चाहिँ ओलम्पिकय् वनीगु खः, मखु ला। अके चाहिँ यदि थथे चाहिँ यङ जेनेरेसनत फ्री त्वःता बांलाक ट्रेनिङ बिया वन धाःसा थथे पिकअप त एकदम हे याइ। झीथाय् चाहिँ वया पुलांपिं मनूत, पुलांपिन्सं जि हे ठीक जू, जिं हे याये, वा थ्व हे का, थ्व टेक गेट थ्यने धुंकल, थन हे चाहिँ कोभिड जुल, जुमया दक्व वल, जिं याये मसः चिज थन काय्‌सिपिन्सं याःसा, मस्तय्‌सं याःसा, मखु ला। थ्व हाइटेक सिस्टम थ्यने धुंकल न्ह्यागु चिज हे नं। ताइक्वान्डो नं अथे खनी, थौंकन्हय् न्हापा थें ला स्कोर याये मखुनि, दक्व इलेक्ट्रोनिक्स गेयर दइ जुल, छेनय् इलेक्ट्रोनिक्स गेयर, व हाइटेक दक्व टेक्निक हे मेगु तरिकां यायेमाः अझ अवस्था वःबलय् चाहिँ लेभल आः बांलाना वइ थें च्वं। अके माथि यङ जेनेरेसनपिन्त दक्व त्वःता चाहिँ थ्व नि बांलाक याना वन धाःसा यक्व चाहिँ च्वय् वने चाहिँ यक्व पोसिबल दु का। जिं सल्लाह जस्तो, जि वया स्यनेगु सट्टा नं जिं सेयर नलेज याये जुइ। तर चाहिँ यङस्त जुन चाहिँ दुने हरेक क्षेत्र टेक सम्बन्धी दक्व स्यूपिं, अले एक्टिभ जुया सन्फुपिं, जुइफुपिं मनूत जुल चाहिँ खेलाडीतय्‌त प्रोत्साहन बिया याकल धाःसा। यदि वया मनू न्ह्याबलें नं अथे जुया पुलांगु तरिका चले धाःसा पुलांगु तरिका चाहिँ डिस्करेज जुया वनी। यदि इन्करेज जुया बांलाक याःगु खःसा चाहिँ अथे न्हूम्ह चिफ कोच वय् खतं चाहिँ अथे इम्प्रुभ याना क्यन नि। जस्तो नवीन भाइ जुल, अथे टिम जुल। व जक वय्‌कः जक मखु, वय्‌कलं टिम दक्व मिले जुया यङ जेनेरेसन गुलि चाहिँ साफ गेमय् चाइना ट्रेनिङ याना जिल, गन ट्रेनिङ याना जिल, थःपिं हे वना, थःपिं हे च्वना, इमिसं खेलाडीलिसे च्वना, प्रोत्साहन बिया, उलि तक नं यात नि, एटलिस्ट साफ गेमय् उलि तक जुल बांलाःगु चिज हे खः। अके नं एसियन गेमय् यायेगु लागि चाहिँ अथे चाहिँ कन्टिन्यू चाहिँ सरकारत जो दोष मब्यूसे, सरकारं नं राइट मनूतय्‌त च्वाइस याये माल, थ्व मनू नं ठीक याये फइ धकाः धाये फय्‌के माल। अले क्वय् च्वंसां नं थ्व थुमु टाइम खः धकाः चाहिँ बांलाक याना वन धाःसा चाहिँ एकदम स्पिड चाहिँ एकदम बांलाक नेपालय् क्यापेबल नं दु, क्यापेसिटी नं दु। तर फाइनेन्सियल जक धकाः नं मखु कि, थःगु मनया इन्भाइरोमेन्टया मदत ला ज्याइपिं नं अथे जुइ मखु नि। अथे हिसाबं चाहिँ बांलाक याना वन धाःसा सरकारं नं बांलाक बी हे जुइमाः, यदि बांलाः ज्या यात धाल ला। थौंकन्हय् ला मेगु बजेट का ताइक्वान्डोपिन्त अप्वः बियाच्वंगु नं खना, थुकथं स्वयेबलय् ला खुसी खः। तर नं अझ नं बढे जुइमाः, यङस्त त्वःताबिल धाःसा चाहिँ विश्व लेभलय् चाहिँ वनेत एकदम अःपुइ। अथे ला दिवाकर जुं धयादी थें, ताइक्वान्डोया नां, नेपाली ताइक्वान्डोया नां काये फःसा ला एकदम विश्व स्तरीय धाये ला, साउथ एसिया नि एकदम एसियन जुल, एकदम सम्मानका साथ कायेगु जुल, मतलब, हजुर। जस्तै 1988 ओलम्पिकय् प्रदर्शनी खेल खःसां, थ्व चाहिँ बिधान लामां झी ओलम्पिकय् कांस्य पदक त्याके धुंकाः झीगु राष्ट्रिय गान बजे दुगु ओलम्पिकय्। जस्तै बैठक एसियाडय् सविता राजभण्डारीं त्याकूगु रजत पदक आः तक नं नेपालय् तःधंगु व्यक्तिगत उपाधि जुयाच्वंगु दु। तर अथे खःसां चाहिँ नेपाली स्तर चाहिँ थ्व ताइक्वान्डो पहिला थें मखये धुंकल, पहिला एकदम क्वहां वने धुंकल धइगु एकदम खँ वइच्वंगु दु। जस्तै अथे ला सागय् थुसी भचा होम ग्राउन्डय् सागय् बांलाक। तर अथे खःसां ताइक्वान्डो, नेपाली ताइक्वान्डो स्तर चाहिँ पहिला थें मखु, भचा एकदम डाउनफल जुयाच्वंगु दु धइगु खँ दु। व हे दिवाकर जुया बिचारं चाहिँ थ्व खः थें च्वं कि मखु? अले अथे थ्व नेपाली बांलाःगु ताइक्वान्डो चाहिँ नेपाली बांलाःगु पक्ष छु, कमजोरी छु, थुके भतिचा चिहाकःगु चाहिँ कनादी ला? व खः मखु, जिं एन्सर बिये म्वाः, संसारं खनाच्वंगु, छि मिडिया छिं नं खनाच्वंगु जुल। व ला स्वाभाविक हे जुल, रिजल्ट त क्यनाच्वंगु जुल, मखु ला। 1988 सिल्भर, अब ब्रोन्ज मेडल त्याके फत धाःसा, मखु ला, आः अन दुहां वने वने मफुत। आः व टाइमय् धइला सेलेक्सन जुइ तरिका नं पाः वल, स्वाभाविक हे जुल। आः मेगु देशं चाहिँ अप्वः इम्प्रुभ यात, झीसं याये मफु जुल, व ला स्वाभाविक हे जुल नि। ओके जुल, एसियन गेम्स सबिता राज भण्डारी छम्ह झी बहिनी चाहिँ उलि चाहिँ याना चाहिँ सिल्भर मेडल त्याकल धाःसा, आः चाहिँ सेलेक्सन जुया ब्रोन्ज मेडल त्याके मफु कारण, आः व ला रिजल्ट क्यनाच्वंगु जुल नि। आः व ला स्वाभाविक जुल। आः व चिज छु जुया जू धकाः चाहिँ आः तक नं चाहिँ मनूत न्ह्यलं मचाःनि छु। छु कारण जू, आः छगू ला मनूतय्सं नैतिकता रूपं नं त्वःतावनी, यदि इम्प्रुभ जुयाच्वंगु चिज मजुल चाहे वर्ल्ड वाइड रेकर्ड स्वयेत चाहे सकर फुटबल हे जुइमा, चाहे न्ह्यागु हे गेम जुइमा, थः बांलानागु चिजय् चाहिँ थःयु यानाच्वंपिं जुन पोस्टय् च्वनाच्वंपिं मनूतय्सं नि, उलि बांमलाःसा त्वःता मेपिन्त त्वःतावनी अवस्था वयेमा। नैतिकता आधारं बीमाःगु चिज खः, व ला अथे खः। आः व रिजल्ट ला सः चिज धयाच्वने माःगु हे मखु, मखु ला, व ला एकदमै बांलाःगु चिज, खुसके जू छु ज्या, आः छु ज्या बांलाः त्यंगु खः। अब बांलाः त्यंगु लागि चाहिँ बांलाक ह्यान्डल याना चाहिँ इमित चाहिँ ह्यान्ड ओभर याना चाहिँ बांलाक चाहिँ जिम्मेवारी जुल धाःसा चाहिँ तसकं बांलाइ का। उलि हे का। हजुर, एकदमै। जिमिसं फु ग्वाहालि चाहिँ, जिमिसं फु ग्वाहालि चाहिँ जिमि थन च्वनाः नं याः ला स्वाभाविक हे जुल। मखु ला, व हिसाबं चाहिँ यदि बांलाःपिन्त ह्यान्ड ओभर यात धाःसा जिमिसं, झी छम्हय्सिनं ला आइएफएफसी चले यानाः दक्व मिले जुयाः याये फत धाःसा नेपालय् छगू दक्व देशय्पिं नं दक्व मिले जुयाः यात छगू थाकु चिज ला मखु। अय्‌जुयाः बांलाः टिमत ह्यान्ड ओभर जुल धाःसा चाहिँ एकदम अके चाहिँ 100% स्पिड वनेत चाहिँ एकदम खुसी साथ मन शान्त जुयाः ज्या याये व मन अशान्त जुयाः ज्या याये यक्व पाः नि। चाहे म्हितीपिन्त मन शान्त जुयाः म्हिते व अशान्त जुयाः म्हिते ला मार्सल आर्ट झन् डेन्जर गेम नं जुल। व हिसाबं चाहिँ एकदम इम्प्रुभ जुइ का, छाय्‌धाःसा। दिवाकर चाहिँ अप्टिमिस्टिक नं दु कि नेपाली ताइक्वान्डो लिपा थाहां वनी तिनि धइगु चाहिँ। एकदम। सिस्टम बांलाना वन धाःसा एकदम हे। आः तक नं आशा दु। दिवाकरजु चाहिँ मेगु छगू व्यक्तित्व मेगु छगू पाटो नं दु, अप्वःस्यां मसीफुगु ला, जिं थन तयाच्वना। जस्तै ताइक्वान्डो व झी नेवाः ख्यलय् जुन छि भिजे जू, व बाहेक नं मेगु नं छिगु छगू म्हसीका दु धकाः अप्वःस्यां मसीफु जिं धायेगु धाये नं मखु ला। स्वकुमिपिनिगु जानकारी जिं जानकारी बियाच्वना मखु ला। दिवाकरजुं नं चाहिँ नेपाली फिचर फिल्म रिलेसनय् नं छगू हिरो जुयाः नं म्हितादीगु दु। तर दिवाकरजु वया लिपा चाहिँ कलाकार ख्यलं चाहिँ बेपत्ता जुयादिल। छाय् थें उके स्कन पैसा चियाकल। ए, हजुर। झीसं रिलेसन मुभी दे खास दयेगु चाहिँ झी आः नं गुलि नं रिलेसन हिसाबं छम्ह नेपालय् वयेबलय् चाहिँ बरु खँ जुया झीसं मुभी सम्बन्धी त न्हापांनिसें इन्ट्रेस्ट दु हे खः, मचांनिसें खास चाहिँ इन्ट्रेस्ट दःसा तक नं चाहिँ व फिल्ड नं झी प्रोफेसनल फिल्ड मखुत। झीसं चाहिँ खः चाहिँ एक्टिङ याये मास्ति मखु, नक्कली एक्टिङ याये चाहिँ झीत बानी मरु जुल। व हिसाबं चाहिँ रिलेसन छगू चाहिँ रिलेसन बिट्विन चाहिँ धाइ नि, कलाभान नं छगू रिलेसन खः, पासापिं नं छगू रिलेसन खः, मां काय् नं रिलेसन खः, व हिसाबं छगू मिले याना चाहिँ जस्तो विदेशीत नेपालय् वयेबलय् छगू, अमेरिकन वःसां नेपालय् छगू रिलेसन खः, छगू पासापिं दइ, व हिसाबं चाहिँ रिलेसन मुभी दय्‌का दइ जुल। ओके, प्लस चाहिँ खास चाहिँ, ओके, चाहिँ अप्वः छगू ताइक्वान्डो नं अथें दु, छाय् धाःसा न्ह्याम्हेस्यां धाइ, ताइक्वान्डो, मार्सल आर्ट म्हितले न्ह्याम्हेस्यां ल्हातं एक दायाः नं, लागा छपा एक दायाः नं धात्थें तुतिं याः थें च्वंक, अय्‌जु चाहिँ यक्व जू हिसाबं, आः जि थः हे न्हापांनिसें म्हिताच्वनागु हिसाबं, खास जि थःथम्हं जुइ अथे मरु जुल। जि थःम्हं का माःगु चाहिँ ग्वाहालि याये हिसाबं अथे खास प्लान खः। मुभी डाइरेक्टरं तक स्वल, तपाईँ आफै मार्सल आर्ट खेल्नु भएको छ, तपाईँ एकदम राम्रो हुन्छ ल, यो मुभी, एक्सन मुभी चाहिँ याये धकाः धाःगु खँ जुल। जिं याये मखु, खास अथे मरु, अथे चाहिँ नाटक याना अथे याये मसः। मखु, मखु, खास रियल याये खः, थथे खः, ठीक जू, थः हे च्वनाः म्हिती धइगु हिसाबं अथे याःगु जुल। व हिसाबं ठीक हे जू, जिं ट्राई याये धइगु हिसाबं चाहिँ याना चाहिँ बांलात मुभी सिधल, युट्युबय् अखेर चाहिँ मत्यनि। नेपाल हलय् नं चले जुल, थन हलिउड थिएटर, थन अमेरिका स्वकः पिकः ति चले याना, व नं दक्वस्यां यय्‌कल, म्हस्यूपिं नं यक्व दु जुल। बांलाः, अखे चाहिँ छगू चाहिँ अनुभव नं जुल, छगू वास्तविक दक्व चाहिँ दक्वसितं ज्याना दत, मतलब नि, झीगु मुभी सुटिङ यायेबलय् सिल कि, गामय् गामय् गुलि खटे जुयाः गय् यायेमाः, गुलि दुःख यायेमाः, गय् धकाः, अले छगू चाहिँ दक्वसिया अथें 40-50 टिम हे वइ खनिसे दक्व लाइट च्वना, दक्व याना, दक्वसिनं ज्या नं दत, दक्वलिसे खँ ल्हाये नं दत, दक्वलिसे छगू थः खँ आइडिया नं सेयर याये दत। व हिसाबं ठीक हे जू। अले लिपा चाहिँ या मखु झीगु प्रोफेसनल थ्व जुल। अले लिपा नं हानं वल वइतिनि, तर थः हे हिरो जुयाः म्हितेमाःगु आवश्यक मरु कि, प्रोत्साहनया लागि चाहिँ बांलाःपिं मनूत रियल चाहिँ खँ तयाः चाहिँ बांलाः वये धइगु चाहिँ अझ नं बिचाः दनि, तर आःयात तुरुन्त मजूसां नं लिपा। जी। लिपा नं स्वये दइतिनि। हजुर। झीगु थ्व ज्याझ्वः दिवाकर जु, आः क्वचायेगु ई हे जुइगु ला। तर अथे खःसा दकलय् लिपा दिवाकर जुया छुं धाये ल्यं दनिगु खँ दुसा चाहिँ एकदम चाःहिकं चाहिँ धाये दइ न्हाय्। ठीक हे जू, छिसं टाइम बियादिल धन्यवाद। अले थ्व चाहिँ भिडियो फ्रिज जुल, अय्‌सां ठीक हे जू, न्यनादिसँ। खास ला खास अथे मखु, दक्वसिया लागि नं यक्व छिकपिं टिम लागि सुभाय्, जिगु खँ तये दुगु लागि। खास चाहिँ झीपिं मनू जुयाः झीसं मनूया ज्या याये फय्केमाः। मखु ला, झीपिं दक्व ह्युमन जुइ धइगु चाहिँ ह्युमन धइगु झी मनू खः, मनूतय्‌सं स्यू, छु खः, छु मखु, छु ज्यू, छु मज्यू धइगु झीसं स्यू। व चिजय् चाहिँ ध्यान तयादिसँ। आः थ्व कोभिड-19 जुयाच्वन, एकदम होस यानादिसँ, छुं नं जुइ मखु धकाः लालच जुयादी मते। अप्वः अप्वः पार्टी अखे थखे मयासें झीगु स्वास्थ्य मेन तःधंगु चिज खः। अथे यानादिसँ, ख्याल यानादिसँ, एक्सर्साइज यानादिसँ, बांलाक भपियादिसँ। अले व हे खः, न्यनादिल यक्व यक्व सुभाय्, छि प्रजितजी, छि तेजजी, दक्व चाहिँ टिमया लागि छि राष्ट्रिय दबू, नेवाः पत्रिका राष्ट्रिय दबू नं यक्व जि बांलाक ज्या यानाच्वंगु जि बराबर स्वया न्यना, अथे हे तुं दक्वसिनं नं यानादिसँ। सुभाय् यक्व, मां, बाः, दाजुकिजा, तताकेहेँपिं, हनेबहःपिं दक्वसितं नं यक्व यक्व सुभाय्, टाइम बियाः न्यनादीगुलिं, व हे खः, बांलाक च्वनादिसँ, यक्व यक्व सुभाय्। हस्, दिवाकरजु। थौं नेपाःया ताइक्वान्डो कासा अझ धाये, नेपाःया ताइक्वान्डो बारे यक्व यक्व खँ ल्हानादिल। व बाहेक नं मेमेगु विषयलय् छिगु विचार व अनुभव तयादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। बिदा जुइ न्ह्यः चाहिँ फेसबुक लाइभ ज्याझ्वलय् चाहिँ सम्भव यानादीपिं चाहिँ कोभिड-19 सचेतना कवःया दुजःपिं रचना श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, अनुप प्रधान, हसनलब्जु व तेज नारायण महर्जनयात सुभाय् बियाच्वना। पासा तेजं चाहिँ थ्व ज्याझ्वःया चाहिँ निंतिं प्राविधिक ग्वाहालि नं यानाच्वंगु खः। अथे ग्वाहालि निंतिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुलि धासें थौंयात बाय्, सुभाय्। सुभाय्। ज्वजलपा। सुभाय् दक्वसितं नं।